प्रणाम नमस्कार, कैसन बानी लोगिन। तो आज बनाएम हम बिहार के बहुत ही प्रसिद्ध पकवान मालपुआ के रेसिपी। और बिल्कुल सिंपल तरीका बा बनावल। एमे कौनो भी ऐसा दिक्कत परेशानी ना आवेला बनावे में। ई बहुत ही आसान रेसिपी बाटे। मालपुआ के रेसिपी हर जगह अलग अलग तरीका से बनेला। तो हम एकरा के बिहारी तरीका से बनाएम जिंगा हमनी यहाँ बनेला वहींगा। तो हमनी यहाँ मालपुआ दो तरीका से बनेला, एगो चाशनी वाला और एगो सूखा मालपुआ बिना चाशनी वाला। तो मालपुआ के रेसिपी खास करके होली में बनावल जाला। तो चलिए लोगिन एकरा के बनावल शुरू कइल जाओ। मालपुआ बनावेला यहाँ पे थोड़ा सा बड़ कटोरा ले ले बनी, एकरा जगह रवा लोगिन कठड़ा भी ले सकत बनी लोगिन। और यही में डली है 2 कप आटा बा। तो आटा के जगह रवा लोग मैदा भी ले सकत है लोगिन। बहुत जगह मैदा में भी मालपुआ बनेला आ वो भी बहुत ही स्वादिष्ट लागेला। यहाँ में डलनी है 1 कप सूजी और वही आधा कप चीनी बा। तो चीनी कम ऐसे डलनी है काहे कि हमनी के बाद में मालपुआ के चाशनी में भी गोए के बा डाले के बा, यही से। अगर सूखा मालपुआ बनावे चाहतनी लोग तो यहीं पे पर्याप्त चीनी जौन बा ओकरा के डाल दी लोगिन। तो देखिए लोगिन चीनी डालने के बाद इनमें डलनी है 1 गिलास दूध। आ एकरा के बढ़िया से मिलावल जाई। अगर दूध कम पड़ी तो थोड़ा थोड़ा दूध और डाल के एकरा के फेंटल जाई। एक ही डायरेक्शन में एकरा के चलाते हुए मिलावल जाई। देखिए लोगिन बिल्कुल ए तरह। तो एमे पूरा 1.5 कप दूध लाग चुकल बाटे, 1.5 गिलास दूध। बढ़िया से एकरा के मिला लेहल जाई। जितने बढ़िया से एकरा के मिलावल जाई उतने बढ़िया मालपुआ बढ़िया से फूली, बढ़िया से बनी आ एकदम जालीदार मालपुआ बन के तैयारी हुई। तो देख लीजिए सबके बढ़िया से मिला ले बनी। अब एकरा के ढक के 2 से 2.5 घंटा खातिर चाहे 3 घंटा खातिर रख सकत बानी लोगिन। देखी लोगिन एकरा के जितने ज़्यादा देर ढक के रखाई उतने ई बढ़िया बनी, बढ़िया से मालपुआ बन के तैयारी हुई, बढ़िया से फूली, बढ़िया से में जाली बनी। तो ये देखी लोगिन सूजी जौन बा दूध के थोड़ा सूख ले बा, थोड़ा ई गाढ़ा हो गई बा। तो यहीं पे थोड़ा सा दूध और ही डलनी है आ एकरा के थोड़ा सा पतला कर लेहल जाई। तो ई घोल जौन बा एकरा के ज़्यादा पतला भी नहीं के करे के आ ज़्यादा गाढ़ा भी नहीं के रखे के, बिल्कुल ए तरह। देखी लोगिन तो अब ओकरा के एक साइड रख दी। अब चलिए लोगिन चाशनी बना लेहल जाओ। तो चाशनी बनावेला यहाँ पे देखी लोगिन 1 कप चीनी ले बनी आ यही में पानी डाल देल जाई। तो पानी हम एमे 1.5 कप डालेम। देखी लो। तो अब यहाँ डाल दी थोड़ा सा कुटल इलायची बाटे, ऐसे जौन स्वाद बा वो बहुत बढ़िया होखेला, सुगंध भी बढ़ेला। यहाँ पे डाल दी थोड़ा सा केसर के धागा आ सबके बढ़िया से उबले दियाई। देखी लो। तो देखी लोगिन केसर डालला से जौन चाशनी के कलर बा वो भी बदल गई बा, कितना सुंदर दिख रहा बा वो लोगिन देख सकत बानी लोगिन। तो चाशनी के हमनी के 1 तार या 2 तार के नहीं बनावे के, थोड़ा सा चिपचिपा ही बनावे के बा। तो ये तैयार हो चुकल बा। तब एकरा के एक साइड में रख दिए। आ यहाँ पे देखिए चूल्हा पे मालपुआ छानेला कढ़ाई चढ़ा दिले बानी आ तेल के मीडियम आँच पे गरम कर गइल बा। तो तेज आँच पे मालपुआ के नइखे बनावे के, एकदम आराम आराम से मीडियम फ्लेम रख के एकरा के बनावे के बा। तो देखिए लोगिन एक साइड से मालपुआ जौन बा उल्टा गइल बाटे आ कितना बढ़िया से फूलल बा वो लोग देख सकत बानी लो। तो एकरा के दूसरो साइड से उलट दियाई। देखी लो दूसरो साइड से एकरा के यही तरह तल लेहल जाई आ निकाल लेहल जाई। तो ये देखी लोगिन दूसर का मालपुआ भी तेल में डाल दिले बानी। एकरो के एकदम मीडियम आँच पे आराम से बनावे के बाटे। और ये देखी लोगिन यो मालपुआ जौन बा एकदम बढ़िया से फूल के ऊपर आ चुकल बाटे। देखी लोगिन तो एकरो के बढ़िया से दोनों तरफ से तल लेहल जाई। मालपुआ बनावे में बहुत ही आराम आराम से बनेला, हड़बड़ी में ई ना बनेला। देखी लोगिन तो एकरा के हमनी के ज़्यादा देर तक फेंट के रखले रहनी सन, एक कारण में खूब सारा जाली बन गई बा। देखी लो छेद हो गई बा खूब सारा। तो एकरा के दोनों तरफ से बढ़िया से देखी लो फ्राई कर ले बनी। तो मालपुआ जौन बा दोनों तरफ से एकदम बढ़िया कलर आ चुकल बा। एकरा के निकाल लेहल जाई। अब देखी लोगिन तो अब एकरा के निकाल लेनी। ये देखी लोगिन कितना सुंदर दिख रहा बा, कलर भी बहुत बढ़िया आयल बा आ एकदम जलीदार मालपुआ बन के तैयारी बा। तो यही तरह सारा मालपुआ के छान लेहल जाई। देखी लोगिन ये कितना नरम बन के तैयार भेल बा मालपुआ आ साइड साइड किनारा से कुरकुरा और वो बीच में नरम। देखी लो तो और वो लोग एकरा के सूखले भी रख सकत नहीं लोगिन, सूखा मालपुआ। तो चीनी के मात्रा पहले ही थोड़ा ज़्यादा डलाई, अगर चाशनी डाले के बाद तो चीनी के मात्रा थोड़ा कम कर दी। तो अब यहाँ चाशनी डाल देल जाई।
तो चाशनी के चारों ओर बढ़िया से डाल दिए। रउआ लोगन देखबे कनी लोगिन कि ई मालपुआ के रेसिपी बनावल कितना आसान बा। तो एक बार हमरा तरीका से ये होली पर जरूर मालपुआ के रेसिपी बनाए लोगिन। बहुत ही स्वादिष्ट, बहुत ही बढ़िया बन के तैयारी होखेला और काफ़ी आसान बा। तो अभी हमें डलाई थोड़ा सा पिस्ता के कतरन, ऐसे देखे में मालपुआ जौन बा बहुत ही सुंदर लौकेला। लोगन देखिए सकत बानी लोगिन। तो रउआ लोगिन देखबे कनी लोगिन कि मालपुआ के रेसिपी बनावल कितना आसान बा। एक बार हमरा तरीका से जरूर ट्राई करम लोगिन। वीडियो पसंद आई तो लाइक करम लोगिन, चैनल को सब्सक्राइब करम लोगिन। धन्यवाद।